बहरा न कमाए भाड़ा भेज घरे आएब खाना में न तनिको स्वाद आवता ए पापा मलिया के याद आवता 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 बहरा न कमाए भाड़ा भेजो घरे आए खाना में न तनिको स्वाद आवता पापा मलिया के याद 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 आवता डीजे तारा अरे सोमार तोरा एक दिन गइला ना भइला तोरा माल के याद आवे लागल रे पापा का बेटा गर्मी आई रे दादा ई का रे तारा ना बुझाई आ तो ना बुझाई त हम भाड़ा और ना भेजे अब ना रहब एको दिन केहू ना घरे हम आईब कहब त गावही में भले लेबर में जाके कमाईब अब ना रहब एको दिन केहू ना घरे हम आईब कहब त गावही में भले लेबर में जाके कमाई कहिले बानी हमहु प्यार कहिले बिया उहो प्यार काहे करत बाड़ हम पे इतना बड़ा अत्याचार हर नींद 4 बजे के बाद आवता ए पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता स्नेही रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान। साला तू लभरी आ गइल बड़ा तू प्यार कइले बड़ा प्यार हम मामर वाला लोन उठा के तोरा के फोन किनानी अब भाड़ा देनी की बहारा जो अरे बउआ गइल बड़े आवे मुआ गले ना हम घरे आए बोले गिरी बाबा के चमनी पे ईटा पार के तार कर दे सुधार अब तनी हमर तबीयत खराब बा कृष्णा जय के लकिया रसाद गावही में घूमता रे नीरजा रोहित पटेल कहे झूठो के बहराते बाड़े कृष्णा जाए के लकिया रसात गावही में घूमता रे नीरज सुबास अनिकेश कहे झूठो के बहराते बाड़े 4 दिन से हमारो झरता पेट भइलस बुखार लागे होई ना भेंट अब जान करे बाबू तनियो सा तू लेट बसंते निके के फरियाद आवता ए पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता बहरा न कमाए भाड़ा भेजो घरे आए
खाना में ना तनिको स्वाद आवता पापा मलिया के याद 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 आवता स्नेही रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान।